भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्णकृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानगङ्गे तरलतरतरङ्गे देवी गङ्गे प्रसीद भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भः कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति अमरनगरनारी चामरमरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ति खर्लोकात् आपत्तन्ति कनकगिरिगुहागण्डशैलास्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमूनिर्भरं भर्त्सयन्ति पाथोतिं पुरयन्ति सुरनगरसरित्पावनीन पुनातु मज्जनमातङ्गकुम्भच्युतमदमदिरामोदमत्तालिजालं स्नानं सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत्कुङ्कुमासङ्गपिङ्गम् सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैच्छन्नतीरस्थनीरं पायन्नो गाङ्गमम्भकरिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम् आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलं पश्चात्पन्नगशायिनो भगवतपादोदकं पावनम् भूय शम्भुजटाविभूषणमणि जहनूर्महर्षेरियं कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते शैलेन्द्रात् अवतारिणी निज्जले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरशिरोवल्लिदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनोहारिणो कुतो वीचिर्वीचिस्तव यदि गतालोचनं पथं त्वमापीता पीताम्बरपुग्निवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृता तदा मातः शातक्रतव पदलाभोऽप्यति लघुः गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौत विस्तीर्णतो ये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणरजोहारिणी स्वर्गमार्गे प्रायश्चितं यदि स्यात्तव जलकाणिक्रा ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतुं समर्थत्रिजगदघहरे देवि गङ्गे प्रसीद मातर्जाह्नवी शम्भुसङ्गवलिते मौलै निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषोऽवसानसमये नारायणान्ध्रिद्वयं सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयात् भक्तिरविच्युता हरिहरद्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्भुक्तो विष्णुलोकं स गच्छति। ॐ भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्णकृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानगङ्गे तरलतरतरङ्गे देवी गङ्गे प्रसीद भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भः कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति
अमरनगरनारी चामरमरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ति खर्लोकात् आपत्तन्ति कनकगिरिगुहागण्डशैलास्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमूनिर्भरं भर्त्सयन्ति पाथोतिं पुरयन्ति सुरनगरसरित्पावनीन पुनातु मज्जनमातङ्गकुम्भच्युतमदमदिरामोदमत्तालिजालं स्नानं सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत्कुङ्कुमासङ्गपिङ्गम् सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैच्छन्नतीरस्थनीरम् पायन्नो गाङ्गमम्भकरिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम् आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलम् पश्चात्पन्नगशायिनो भगवतपादोदकं पावनम् भूय शम्भुजटाविभूषणमणि जहनूर्महर्षेरियम् कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते शैलेन्द्रात् अवतारिणी निज्जले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरशिरोवल्लिदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनोहारिणो कुतो वीचिर्वीचिस्तव यदि गतालोचनं पथं त्वमापीता पीताम्बरपुग्निवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृता तदा मातः शातक्रतव पदलाभोऽप्यति लघुः गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौत विस्तीर्णतो ये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणरजोहारिणी स्वर्गमार्गे प्रायश्चितं यदि स्यात्तव जलकाणिक्रा ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतुं समर्थत्रिजगदघहरे देवि गङ्गे प्रसीद मातर्जाह्नवी शम्भुसङ्गवलिते मौलै निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषोऽवसानसमये नारायणान्ध्रिद्वयं सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयात् भक्तिरविच्युता हरिहरद्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्भुक्तो विष्णुलोकं स गच्छति। भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्णकृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानगङ्गे तरलतरतरङ्गे देवी गङ्गे प्रसीद भगवति भवलीला मौलिमाली तवाम्भः कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति अमरनगरनारी चामरमरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ति खर्लोकात् आपत्तन्ति कनकगिरिगुहागण्डशैलास्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमूनिर्भरं भर्त्सयन्ति पाथोतिं पुरयन्ति
सुरनगरसरित्पावनीन पुनातु मज्जनमातङ्गकुम्भच्युतमदमदिरामोदमत्तालिजालम् स्नानं सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत्कुङ्कुमासङ्गपिङ्गम् सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैच्छन्नतीरस्थनीरं पायन्नो गाङ्गमम्भकरिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम् आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलम् पश्चात्पन्नगशायिनो भगवतपादोदकं पावनम् भूय शम्भुजटाविभूषणमणि जहनूर्महर्षेरियम् कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते शैलेन्द्रात् अवतारिणी निज्जले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरशिरोवल्लिदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनोहारिणो कुतो वीचिर्वीचिस्तव यदि गतालोचनं पथं त्वमापीता पीताम्बरपुग्निवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृता तदा मातः शातक्रतव पदलाभोऽप्यति लघुः गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौत विस्तीर्णतो ये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणरजोहारिणी स्वर्गमार्गे प्रायश्चितं यदि स्यात्तव जलकाणिक्रा ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतुं समर्थत्रिजगदघहरे देवि गङ्गे प्रसीद मातर्जाह्नवी शम्भुसङ्गवलिते मौलै निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषो वसानसमये नारायणान्ध्रिद्वयं सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयात् भक्तिरविच्युता हरिहरद्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्भुक्तो विष्णुलोकं स गच्छति। ॐ भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्णकृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानगङ्गे तरलतरतरङ्गे देवी गङ्गे प्रसीद भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भः कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति अमरनगरनारि चामरमरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ति खर्लोकात् आपत्तन्ति कनकगिरिगुहागण्डशैलात् स्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमूनिर्भरं भर्त्सयन्ति पाथोतिं पुरयन्ति सुरनगरसरित्पावनीन पुनातु मज्जनमातङ्गकुम्भच्युतमदमदिरामोदमत्तालिजालं स्नानं सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत्कुङ्कुमासङ्गपिङ्गम् सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैच्छन्नतीरस्थनीरं पायन्नो गाङ्गमम्भकरिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम्
आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलम् पश्चात्पन्नगशायिनो भगवतपादोदकं पावनम् भूय शम्भुजटाविभूषणमणि जहनूर्महर्षेरियम् कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते शैलेन्द्रात् अवतारिणी निज्जले मज्जज्जनोत्तारिणी पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरशिरोवल्लिदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनोहारिणो कुतो वीचिर्वीचिस्तव यदि गतालोचनं पथम् त्वमापीता पीताम्बरपुग्निवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृतां तदा मातः शातक्रतव पदलाभोऽप्यति लघुः गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौत विस्तीर्णतो ये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणरजोहारिणी स्वर्गमार्गे प्रायश्चितं यदि स्यात्तव जलकाणिक्रा ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतुं समर्थत्रिजगदघहरे देवि गङ्गे प्रसीद मातर्जाह्नवी शम्भुसङ्गवलिते मौलै निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषो वसानसमये नारायणान्ध्रिद्वयम् सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयात् भक्तिरविच्युता हरिहरद्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्भुक्तो विष्णुलोकं स गच्छति। भगवति तव तीरे नीरमात्राशनोऽहं विगतविषयतृष्णकृष्णमाराधयामि सकलकलुषभङ्गे स्वर्गसोपानगङ्गे तरलतरतरङ्गे देवी गङ्गे प्रसीद भगवति भवलीला मौलिमाले तवाम्भः कणमणुपरिमाणं प्राणिनो ये स्पृशन्ति अमरनगरनारि चामरमरग्राहिणीनां विगतकलिकलङ्कातङ्कमङ्के लुठन्ति ब्रह्माण्डं खण्डयन्ति हरशिरसि जटावल्लिमुल्लासयन्ति खर्लोकात् आपत्तन्ति कनकगिरिगुहागण्डशैलास्खलन्ति क्षोणीपृष्ठे लुठन्ति दुरितचयचमूनिर्भरं भर्त्सयन्ति पाथोतिं पुरयन्ति सुरनगरसरित्पावनीन पुनातु मज्जनमातङ्गकुम्भच्युतमदमदिरामोदमत्तालिजालं स्नानं सिद्धाङ्गनानां कुचयुगविगलत्कुङ्कुमासङ्गपिङ्गम् सायं प्रातर्मुनीनां कुशकुसुमचयैच्छन्नतीरस्थनीरं पायन्नो गाङ्गमम्भकरिकलभकराक्रान्तरं हस्तरङ्गम् आदावादिपितामहस्य नियमव्यापारपात्रे जलम् पश्चात्पन्नगशायिनो भगवतपादोदकं पावनम् भूय शम्भुजटाविभूषणमणि जहनूर्महर्षेरियम् कन्याकल्मषनाशिनी भगवती भागीरथी दृश्यते शैलेन्द्रात् अवतारिणी निज्जले मज्जज्जनोत्तारिणी
पारावारविहारिणी भवभयश्रेणी समुत्सारिणी शेषाहेरनुकारिणी हरशिरोवल्लिदलाकारिणी काशीप्रान्तविहारिणी विजयते गङ्गामनोहारिणो कुतो वीचिर्वीचिस्तव यदि गतालोचनं पथम् त्वमापीता पीताम्बरपुग्निवासं वितरसि त्वदुत्सङ्गे गङ्गे पतति यदि कायस्तनुभृतां तदा मातः शातक्रतव पदलाभोऽप्यति लघुः गङ्गे त्रैलोक्यसारे सकलसुरवधूधौत विस्तीर्णतो ये पूर्णब्रह्मस्वरूपे हरिचरणरजोहारिणी स्वर्गमार्गे प्रायश्चितं यदि स्यात्तव जलकाणिक्रा ब्रह्महत्यादिपापे कस्त्वां स्तोतुं समर्थत्रिजगदघहरे देवि गङ्गे प्रसीद मातर्जाह्नवी शम्भुसङ्गवलिते मौलै निधायाञ्जलिं त्वत्तीरे वपुषोऽवसानसमये नारायणान्ध्रिद्वयम् सानन्दं स्मरतो भविष्यति मम प्राणप्रयाणोत्सवे भूयात् भक्तिरविच्युता हरिहरद्वैतात्मिका शाश्वती गङ्गाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् प्रयतो नरः सर्वपापविनिर्भुक्तो विष्णुलोकं स गच्छति इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपादस्य शिष्या श्रीमच्छङ्कर भगवतकृतौ गङ्गाष्टकस्तोत्रं सम्पूर्णम्।